बलिया के सम्मान में वो गीत गईले बनी हम आप सब सुन ले हो कि बाघन के जिला ह बलिया सभे जानेला नाम से पहले हमनी के आगे बागी लागेला। जे सुन ले हो तनी ताली बजा दे आप सब। बहुत बहुत धन्यवाद आप सबके भैया। आइए हेलो स्वामी नहीं खेले के दूधू गीत के फरमाइश बा। हम कोनो बना के नहीं गइले और सोनी भैया कोनो बना के नहीं गइले। हमनी के जिला के सच्चाई बा। एगो हमनी के जिला बावे ऐसा कि हमनी के जिला के नाम के आगे बागी लागेला ना तो कोनो ऐसा जिला नहीं कि बागी लागत होई। ऐसे कि ऐसे बागी लागल कि सबसे पहले हमनी के बलिया आजाद भई रहे। कितना वीर शहीद भइले बलिया के आजाद करावे में। ओ शहीद आत्मा के हम प्रणाम करतनी और गीत आप सबके बीच में प्रस्तुत करतनी। अरे की बाघन के जिला हट बलिया सभे जानेला और अपना जिला खातिर ताली दबाजे के चाहे हाथ उठा के खाली बाबा बलेश्वर नाथ के जयकार लग जाओ। बोली बोली बाबा बलेश्वर नाथ की। क्या बात है क्या बात है कि बाघन के जिला हट बलिया सभे जानेला। एकदम गौना स्टाइल में भैया कि नाम से पहले हमनी के आगे का लगल भैया अने तनी बागी अपना शांत ना रहला चिल्ला के बोली का लागेला कि नाम से पहले हमनी के आगे बागी लागेला। पहले हमनी के आगे ओ बागी लागेला। नाम से पहले हमनी के आगे बागी लागेला। नाम से पहले हमनी के आगे बलिया के सम्मान में ताली बज जाओ। हाला करके बताए कि बागी बलिया के धरती हो कि नाम से पहले हमनी के आगे अरे बागी लगेला। एगो बलिए के ऐसे धरती हो कि एक से एक नौजवान एक से एक नेता पैदा भइले, एक से एक गायक पैदा भइले, एक से एक अभिनेता पैदा भइले। क्रांतिकारी के धरती हो। अरे की घर घर नेता कि बड़े बड़े बाहुबली भैया तन छेड़त रही तन मन लगी कि घर घर नेता बड़े बड़े बाहुबली आई है कतन भूप उनकर दल नाही गली कि घर घर नेता बड़े बड़े बाहुबली। घर घर नेता बड़े बड़े बाहुबली कि घर घर नेता बड़े बड़े बाहुबली। कौनो जो कहीं बाकी मत रहे एकदम ऊपर से नीचे दबा देवे। घर घर नेता बड़े बड़े बाहुबली
अगर बलिया से जे प्यार से बात करेला तो प्यार से ओकरा से बिहेव करेला आ जे तनी टेढ़ियाला नो तो बुझते हो क्या होला ओकरा सामने कि घरे घरे नेता पर बाहुबली आई है कतन भूप उनकर दाल नाही गाली उलबो जे उल्टा तो दुनाली तानेला उलबो जे उल्टा तो दुनाली तानेला अरे कि नाम से पहले हमनी के आगे का लगल भैया अरे तनी हल्ला करके बताओ लो बाकी इतना शांत रहला तनी ताली बजा के अरे कि नाम से पहले हमनी के आगे अरे बाकी लगेला नाम से पहले हमनी के अरे बाकी लगेला हरि नारे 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 नाम से पहले हमारे अगर जीवन आपका आशीर्वाद ही सब कुछ है। पैसा क्या चीज है? पैसा तो आज बार काल नहीं है, लेकिन आशीर्वाद तक दे दिए खाली वाह मिल गई। अब तो धन्य हो गई हम पैसा नहीं मिले तो काम चल जाए, लेकिन हाथवा पड़ गए तो बुझी कि बहुत कुछ हो जाए। लड़का का कहत अपना जिला के बारे में किनु जी भारती जी बहुत अच्छी नृत्यांगना भारत के मतलब भारत लेवल के डांसर नृत्यांगना भारती जी पूरी उनकी टीम है। सबका स्वागत अभिनंदन है कि पीरन की धरती एक बर्तन ताली बाजा बलिया खाती शांत मत रही सब है महाराज कि पीरन की धरती अरे की मरद होल खाती हई माथे पगड़िया शोभे अरे कन्हवा पलाठी कि पीरन के धरती मरद होल खाती माथे पगड़िया शोभे कन्हवा पलाठी बलिया जेकरा से यारी करेला जीवन भर मानेला जे बगावत करेला ना सीधे वही से बात होला कि जेकरा से यारी करे जीवन भर मानेला जेकरा से यारी करे जीवन भर मानेला जिया राजा कि नाम से पहले हमनी के आगे भारती का लगेला हमनी के आगे भारती कस के बोलो बलिया में रहत रहे तो बेहरा के बोलबो बागी बलिया लागे हाय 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 भारती खातिर ताली बजा कि नाम से पहले हमनी के आगे अरे बागी लगेला नाम से पहले हमनी के आगे ये लाइन आप गाइए एक बार गा दीजिए। यूट्यूब वाले भाई बड़े हैं आज दादा वायरल होकर के बनो कि नाम से पहले हमन के आगे हमन
हमनी के बागी बलिया लागेला कि नाम से पहले हमनी के आगे बागी लागेला नाम से पहले हमनी के आगे बागी लागे भाई आगे से हमनी के आगे बागी लागे भाई पीछे से हमनी के आगे बागी लागे तनी दाएं से हमनी के आगे बागी लागे नाम से पहले हमनी के आगे